प्रस्तावना दिनो, जुजु एक एक वात समाजेरी केन बतायो। आणि हमारे जेना विदुरेर बदलेर माई सुंदर असो विषय, भगवानेर नामेर माई, भगवानेर भक्तीर माई मग्न वेताणी जे स्वतःर जीवे पर वस्त्र छेनी जु रेगी, भगवान कसो छ संत के। संत मंडळी के, देव पायासी गेलो माझे मी देव झालो, माझे मी देव झालो। आयलो। बड़ा हुआ तो क्या हुआ, बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसा पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं मिले, फल लागे अति दूर। संत मंडळी, झाड दखायन मोटो छ। वा। खजुरेर झाड दखायन मोटो छ। शाबाश। पण वो झाडेट छेंडी चाय। लोक झाडेट बेसनताणी आनंद विय। वा, वा। आणि वो झाडेट छेंडी छेनी। हा। तो वो झाड काई कामेर झाड काई? कामेर। वो झाडेट छेंडी लागे छे। वा, वा। जना लोक बेसिय। बेसच रे। जना लोक आनंद लिय। हा। जो तारे आसरेम लोक रेई चाय। वा, वा, वा। तारे आसरेम लोक बेसी चाय। हा, वा। जे तारे आसरेम बेसगे, आओ। ओर किंमत वेगी विजू। वेगी रे भिया। बस भगवानेर वंदन करताणी कार्यक्रमेनी सुरुवात। शाबाश। सेवालाल महाराज की जय। गंगा देवी की जय। जेठालाल महाराज की जय। श्री जानकी माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। श्री शंकर भगवान की जय। प्रभु अंबाजी महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। आजो रे, आजो रे, आजो रे मारो सेवा भाई आजो रे। तारे नामेरो वाजा वाजो रे, तोन हाक मारू आजो रे। आजो रे, आजो रे, आजो रे मारो सेवा भाई आजो रे। तारे नामेरो वाजा वाजो रे, तोन हाक जल्दी आजो रे। आजो रे, आजो रे, आजो रे मारो सेवा भाई आजो रे। तारे नामेरो वाजा वाजो रे, तोन हाक जल्दी आजो रे। 11 वरसेरे उमरेरे माई, बापेरी लकड़ी लीधो रे हाते माई। बापेरी लकड़ी लीधो हाते माई, बापेरी लकड़ी लीधो हाते माई। सका भिकाओ सोबतेर माई, वाया जारो तो जंगलेरे माई। वाया जारो जंगलेरे माई, वाया जारो तो जंगलेरे माई। मोरेरो जीव बचायो रे तोन हाक बलती आजो रे। आजो रे, आजो रे, आजो रे मारो सेवा साधु आजो रे। तारे नामेरो वाजा वाजो रे, तोन हाक जल्दी आजो रे। तळगाळ देशेम लाग जाय लुडी, सासुर वात सांभळ कोनी बोडी। सासुरी वात सांभळ कोनी बोडी, सासुरी वात सांभळ कोनी बोडी। ए सुरखंडे माई तारी तलवार फरी, रोक रोक भाषिया था लढाई रंबोनी। ए बोल बोल। मोरेरो जीव बचायो रे तोन हाक जल्दी आजो रे, आजो रे, आजो रे, आजो रे मारो सेवा साधु आजो रे। तारे नामेरो वाजा वाजो रे, तोन हाक जल्दी आजो रे। ए दासया भय केरो बरोटी वाळो, मनखो भाया गोर माटीती ढाळो। ए बोल बोल। दासया भय केरो परोटी वाळो, मनखो भाया बंजाराती ढाळो। बोल बोल। ए भिया। हा। सूर खंडे माई हाक मारे र। आजो र, आजो रे, आजो रे, आजो र, मारो सेवा साधु, आजो र। तारे नामेरो वाजा वाजो र, दोन हात तलती, आजो र। ओ हो हो हो। आजो रे, आजो रे, आजो रे मारो सेवा भाई आजो रे। वा, वा। तारे नामेरो वाजा वाजो रे, तोन हाक मारू जलदी आजो रे। सेवा भाया, जे सुरखंडेर माई तलवार परी ती, वा। वो तलवारेती तू सुरखंडेर माई बादशान मारो। आवडा वीर लढाई रमवेवाळो संत श्री सेवादास महाराज। वा। आज तमार हमार समाजेर माईती चलोगो। शाबास। लोक बेठे छ विजू। वा, वा। 12:15, 12, 12:30 वाजते आवगे। हा। अखंड नामेती भजन सांभळ रे छो। सांभळ रे, सांभळ रे भिया। कतरा आनंद वेरे छो। हा। 8 वाजताती भजन सांभळ रे छो। आव रे भिया। परसराम बापू खना बोल, हमार आंगेती बोल रो तो। वा, वा। जनाती से लोक भजन सांभळ। सांभळ रे जरा। अब काही लोक चले गे। चले गे। अब यात्रा रे गे। रे गे, रे गे। येंदुन भजनेर छंद छ। छंद छ। येंदुन भजनेर आवड छ। आवड छ रे भिया। येंदुन भजनेर छंद छ। छंद छ। हा। जतरा दिने वतरा फेडा जो परभाती चारे दम बेसन। आवडे वाळी। हानू छेनी हो। हा। हात राहले के स्वाद छेनी हो। वा, वा। पण वात कस? कस रा? सेवा भाया। आओ। जीवनेर माई करे सारू, जीवनेर माई प्रपंच चलाय सारू। वा, वा। सेवा भाया तमार हमार कुळेर माई जलमेन आयो। आयो, आयो रे भिया। याडी धर्मणी रे पेट। हा। यावडा कार्य करतानी चलो गो। चले गो रे भिया। करतानी वाजा वाजा रे छा। हा। करतानी वाजा वाजा रे छा, करतानी चालू छ। शाबास। जिंदगी दिनोज भगवान। वा, वा, वा। अनमोलेर छ। हा। नी तो एक दन अनमोल किंमत छ। छ, छ। कना चली जाय केतु आयनी केतु। आयनी। कच वेळ थोडा रेगी छ। हा बा। ये थोडा वेळेर माई सजारला। सजाला। ये थोडा वेळेर माई मनाला। शाबास। ते जीवनेर भजन कच। हा। हा, वेळ रेगी थोडा। बोल बा। ए ज्ञानी बाई रे, ई जीवन पाणी रो बुला बुला रे। ए वेळ रेगी थोडा। ज्ञानी बाई रे, ई जीवन पाणी रो बुला बुला रे। ए वेळ रेगी थोडा। ज्ञानी बाई रे, ई जीवन पाणी रो बुला बुला रे। वेळ रेगी थोडा, ज्ञानी बाई रे, ई जीवन पाणी रो बुला बुला रे। वेळ रेगी थोडा। प्यारे भाई रे। प्यारे भाई रे। वा। ई जीवन पाणी रो। हा, बुडबुडा रे भिया। अरे पाणी, पाणी माई पाणी वेवतो जावच। वा, वा। ओर माई बुडबुडा आवच, बुडबुडा। वा। वेवतो जावच, ओर माई बुडबुडा रच। अच्छा। एक बुडबुडा आंगेसी जावच न पटको फुट जावच। शाबास। अतराज कोनी। हा। 4 दनेरो मारो जलम। वा, वा। वा, वा। ए पाच तत्वेरो शरीर रे। बोल, बोल। ए रज हा। ए आप तेज पृथ्वी आकाश घालो। आवो। वानारो नाडी तुझो। अरे भाई रे, देवाला पाणी रो बुडा बुडा रे। ए थोडा। अरे भाई रे, देवाला पाणी रो बुडा बुडा रे। ए पाच तत्वेरो शरीर तारो, शरीर तारो। बोल, बोल। हवा। ए राजारो, आयो बलारो, आयो बलारो। हा भाई बोल। चले जाया रे। बुडा रे। वेळ रेगी थोडा, अरे भाई रे, ये जीवन पाणी रो बुडा बुडा रे। गेले ते दिवस, राहिले ते आठवणी। शाबास। हमारी याडीन बेटा कतरा छ? दी बेटा बेटी, तीन बेटी। दी बेटा आणि तीन बेटीरो परिवार छोडतानी मारी याडी चलेगी। केरी कदर कीदी? वाह। की मार बाल बच्चा छ भा। हा। मार बेटी छ भा। शाबास। मार जमाई छ भा। वाह। मार नाती पोत छ, गणगोत छ, करतानी कदर कीदी? हा। का भगवान रकाडो हो ना? कोनी। छेनी। वाह। कवडाई प्रॉपर्टी विय। विय। कवडाई पिसा विय। हा। कवडाई अदला विय। शाबास। पण तमार हमार कामी छेई रे भिया। या जीवडान फक्त 3 रुपया कामी छ। 3 रुपया। फक्त 3। 3, 3। कुणसे? केन मालम कनी। या जीवडान 3 रुपया कामी छ। 3 रुपया। कुणसे? केन मालम कनी। महाराज तू छी कनी। छोरा वेगो। केन? छोरा वेगो। केन र? मन मालम छे आप केन वजगो। तर तोन देख बजे। वा। छोरा वेगो। वेगो। तो छोरा ओर गाडच। शाबास। काई गाडच? ओर। ओर गाडच। वा। ओरेन ठाल गाडीन ओर बराबर 1 रुपया गाडच। 1 रुपया। छोरा जन्मेन आवगो, लागो टॅक्स। टॅक्स लागो रे भिया। अभय महाराज औरंगाबादेती आयच, ओतेती डिझेल घालन येतेतुनी आयच, सवार हातेती डिझेल घालन ओतेतुनी जायवाळोच। वा। म्हणजे आतोई टॅक्स। हा, जातोई टॅक्स। बराबर? वा। गडगो 1 रुपया। हा बरा। ऊ छोरा नानक्याती मोठो वेगो। वेगो। ओर वाया किदे। वा। वाया करतो ना जनी हेलेरो रुपया के। हा। ओत 1 रुपया कमी लागगो। लागगो। दी वेगे? दी रा। तीसरो रुपया। तीसरो। काल मारी याडी मरगी। मरगी रे भिया। ओर कपाळेन लगा दिने। लगा दिने। ए जीवनेन 3 रुपया कमी। 3 रुपया कमी। कतराई कमाव। हा, कोटीती कमाव। कोटीती कमाव। लाखेती कमाव। लाखेती कमाव। जीवडान 3 रुपया कमी छ। ये जीवडान फक्त 3 रुपया कमी छ। 3-3 रुपया रकाळो, बाकीर से महाराजेन दे दो। लाव घर जाव, संदूक बटान लाव, नऊ पुरी तो हमार ढोलकी बजायवाळेन ले जाव। लान हमेन दो। ए। संदूक दे दो, 3-3 रुपया रकाळो, संदूक दे दो। कोनी बीजू? ले जाव चा ओवडीन चकेन वेटू कराचा। परपंचेम चलाय सारू पिसा छ। हा रो भिया। बाबा, हा? जात्राच कोनी। शाबास। तीन गुणेरो। ए भिया, गारा लगायो, गारा लगायो। बोल, बोल। ए, रज तम सतव, ओम पसारो ज्ञानी, ओम पसारो। हा भाई बोल। बोल रे गीतोडा। प्यारे भाई रे, ई जीवन पाणीरो बुडा बोला रे। ए, बोल रे गीतोडा। प्यारे भाई रे, ई जीवन पाणीरो बुडा बोला रे। तीन गुणेरो। गारा लगायो, गारा लगायो। बोल, बोल। ए, रज तम सतव, ओम पसारो ज्ञानी, ओम पसारो। बोल रे गीतोडा। अरे भाई रे, ये जीवन पाणीरो बुडा बोला रे। बोल रे गीतोडा, प्यारे भाई रे, ये जीवन पाणीरो बुडा बोला रे। गेले ते दिवस, राहिले ते आठवणी। शाबास। शेवटी याडीर आठवण रे जायवाळ, दुसरो काही छेनी। छेई रे भिया। अभय महाराज आयतो बा। आयतो बा। याडीर कार्यक्रम किदे बा। किदे बा। अरे पंडू राजा 99 यत्न किदो कच। शाबास। तमाम एक यत्न करनाकाचा, बाजू बेस जावाचा। वा वा। पंडू राजा 99 यत्न किदो कच, 99। 99। तरी पंडू राजा सुकेर जाग कोनी मळी। हा, हा। केना? हा, पंडू राजा। पंडू राजा 99 यत्न करन सुकेर जाग कोनी मळी। शाबास। ओर एक यत्न रेगो तो कच। वा। जेन रासू यत्न कच। हावा। ऊ जना किदे। हावा। जना परिपूर्ण जाग मळी। मळी, मळी। सवार पापा आणि पुण्यरो भंडारो। हा, लागेवाळो छ रे भिया। मारी याडी लागेवाळो स्वर्गेर। शाबास। स्वर्गेर माई लागेवाळो छ। पाप आणि पुण्यरो भंडारो वाळो छ। वा, वा। अतराच कोनी म्हणजे संत कच। पण कर्म आणि जेन जीवनेर म केले जा चित्र आणि गुप्त दोई खांदेप छ। वा, वा। लकरेच वो लकरेच। लकरेच रे भिया। आचो कतरा छ। अन भला कतरा छ। भला कतरा छ। शाबास। वो लकरेच। शाबास। दासया बेगेरो पारोटीवाळो। बोल, बोल। ए, पुन्हा पुन्हा होटो आळो छेनी आपणो, ज्ञानी छेनी आपणो। हा भाई बोल। ए, गीतोडा। प्यारे भाई रे, ये जीवन पाणीरो बुडा बोला रे। ए, गीतोडा। प्यारे भाई रे, ये जीवन पाणीरो बुडा बोला रे। ए, दासया बेगेरो पारोटीवाळो। आवा। हा। आवा। पुन्हा पुन्हा होटो आळो छेनी आपणो। हा भाई बोल। प्यारे भाई रे, ये जीवन पाणीरो बुडा बोला रे। प्यारे गीतोडा। प्यारे भाई रे, ये जीवन पाणीरो बुडा बोला रे। कब्बसीर चा, कब्बसीम काढ दे। हा। ओर बलावो जर आवगो। आव रे भिया। ओर दोरी तुटगी। तुटगी। कब्बसीर चा, कब्बसीम काढ दे। वा। अन ओर बलावो आवगो। वा। दोरी तुटी। तुटी। ऊ चा सगड पिये देनी। आहा। अब फुकारे सगड देनी, फुकारे सगड। देनी। करतानी म कूचू, जीवणे मातानी माजणो कोनी। वा। बाप बेटा आचे रेणो। आचे रो। सासू बोडी आची रेणो। तू घर सदारा नाही जिया। तू रे को एकलो बापू केवाळो। ये एंडेज बेटे जो। पहिले तारो झुपडा सदा, पछ एंदूर सलाप नाकेन आजो। हाव नी। हाव नी। काई छेनी। छे, छे। ऊ फुकारेम सुद्धा टेम मळे देनी। हा। पण कूचू जीवणे माजणो। हा, हा। सासू बोडी आची रेणो। उदे। जेठाणी देराणी आची रेणो। हा। भाई भाई आचे रेणो। रो। बाप बेटा आचे रेणो। शाबास। याडी बेटी आची रेणो। आची रेणो। समदी समदी आचे रेणो। आचे रो। समदण समदण आची रेणो। आची रो। बाई आणि माटी आचे रेणो। आचे रो। प्रपंच चलाव। चलाव। प्रेमेती चलाव। वा। हो? हा वा। जना दोरी तुट जावा। तुट जावा। या। हा। नर आणि मांदीर दोरी तुटगी। शाबास। नर आणि मांदीर जोडी जर तुटगी। वा, वा। मांदी नाराज जाव, नाराज। ए राम। कळी वात? वा। कळी वात? हा। एक कुडीर माईती आत्मा चलो गो। वा। कुडी म्हणजे बाई, आणि आत्मा म्हणजे माटी, आत्मा म्हणजे माटी। एक कुडीर माईती आत्मा डगर गो। वा। एक कुडीर कदर करेनी लोक। शाबास। एक कुडीन ले जान बाळे आवच, कुडीन ले जान बाळे आवच। कदर काढत होती तीन दन। वा। पछ येनच कच, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। पण सावधान वेच आपणे। वा। पण जो मनक्या सावधान वेगो, हा। हो गया भजन। हा, वेगो भजन। हवाल देवीदास महाराज भजन सांभळे तर। वा। वेगो भजन। वेगो भजन। हो गया भजन। हो गया भजन। जीवनेर भजन वेगो। वा। वेगो भजन। वेगो भजन। भजन तीन अक्षरेर छ। हा। भजन। न। भ म्हणजे भक्ती। वा। ज म्हणजे जगे सारू। शाबास। न म्हणजे नम्रताती रेणो भिया। हे तीन वाते जर कळगी तो जीवनेर भजनच वेगो। भजनच वेगो। पण बा, ये तीन वातेच कळरीच कत। वा। वेगो भजन। तीन वाते कळरी कोनी, करताणीच भजन कररे सा, करताणीच भजन कररे सा। ये तीन वाते जर मन कळ जाव तो मग आत कोनी आयवाळ तो। हई जापाने जायवाळ तो। काई क बाब ये छोराना। तूच गेलो तिने मग आत कोनी आयवाळ तो। बराबर छ, ये तीन वाते जर कळ जाव मन। हा। मग आत आतो काई? हई। ये तीन वाते वजी कळी कोणती, वजी कळी? कोनी। भगवानेरो नाम लेईनी हिरण्यकशिपू। शाबास। ओर पेट भगवान जन्मेन आवच। आवच, आवच। कनाई भगवानेर नाम लेईनी। लेईनी। ओर पेट भक्त आवच। आवच, आवच। कारण छ महाराज माई। वाह। कनाई भगवानेरो नाम लेईनी, वेरी मनक्या, भगवानेन काटे वाळो, मारे वाळो मनक्या। शाबास। ओर पेट भगवान आवच, ओर माई कारण छ, ओर माई कारण। छानी। हा, करताणी। हमारे अजमेरा श्रीनिवास, रेवाळ निजामाबाद, इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान छ। सेवाभाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज, उंदुरे संसारेम सुखी रखाड, मुंडांगेर कार्यक्रमेन आनंद रखाड आणि जीवनेर भरोसो, ई अनमोल किंमत छ। आज मारी याडी चलेगी। हा। चलेगी। चलेगी रे भिया। ई कुडीन एक दन छोडन जायवाळ छ। हा। ए मनक्या। हा। काई? एक लेंगीच आपण गोरमाटी समाजेर माई। शाबास। देख देख हैरान वेगी रे सजना। वा, वा, वा। दिकायो कोनी र। हा, बरा। देख देख हैरान वेगी रे बलमा। हा। दकायो कोनी, कुडी केरी छ वन। हा। तोन येत वत देखरी छु। वा, वा। तू दकारो कोनी करताणी म नाराज ती न अन्न पाणी खाता बेटी वेरी छु। ई कुडी केरी छे। हा, एक जण बाळी आवच लोक। वा, वा। करताणी सदर जावा, माजो मत। जीवनेर माई रावण माजो तो, मेघराज पाणी भर, अग्निदेव आंगा सळगा, वायुदेव जागा झाड। हा। 33 कोट देव बंदीशाळेम कुंड मेलो। वा। अन शनी देवेन उंदो पाड देन दोई पग उपरती मेल मेलो। शाबास। 33 कोट देव बंदीशाळेम। हा। अन शनी जो कोण उंदो। उंदो। काई कारण रे? केन मालम? शनी देवेनी कुंड देर नी। हा। पण शनीनच का कुंडो कोनी ऊ? अब को, तार काय दादा सुरोज काय ऊ? थांब रे। शनीनच का कुंडो कोनी? वा। एक वणा शनी चतो वेगो। वा। जेर बिगड़गो, जेरो। बिगड़गो। ऊ शनी चतो हुयो जना तो रावणेर बिगड़ो। वा। अब शनी कत छ बा? अब कत छ ऊ? हा, ईज बात छ। हा। करताणी कूचू आपण जीवनेर माई आताणी। शाबास। साधु संत परमात्मा के चलेगे, ऊ वात तमार हमार सारू रेगी जाव। वा, वा। रेगीच करताणी। हा। ई जीवन छ कसो? हा। को करो आजू गो काय नी जीवना। वा, वा। ए, छुटगो पुन्हा काय नी रा। ए, को करो आजू गो काय नी जीवना। ए भिया। ए को करो आजू गो काय नी जीवना। छी। वा। येच भगवान। हा। गोकरो छु को काई नी जीवडा। जीवडा पुन्हा द काई नी। आहा। चलगी मारी याडी। वा। वायवाळ छे यावर। छे, छे। कोटी रुपया दियो। वा। लाख रुपया दियो। शाबास। काल इमानेर माई वतळे कोण मालम तमने? केर नास किदे ते हो? तार। थांब रे। नी बा, केर नास किदे ते हो? बिचारे। केरी नास किदे ते काई? थोडी। पण का? का? वो दन शेवटेर वेळ र, शेवटेर वेळ। रहनी। तू शेवटेर घडी वंदू सारू र, वंदू सारू। रहनी। अन वो विमानेर माई एक एक घरे पाच मनक्या र। कर्म। एक डॉक्टर, एक डॉक्टरनी, एक डॉक्टर, एक डॉक्टरनी। वा। ओन दी छोरा आणि एक छोरी। शाबास। अन गुजरातेती लंडन जारे ते, लंडन। जारे ते। बाई मनक्या बुंबला भुंजच न पाटी खावच नी। वा। जसे अनु वेगे ओ एकांदी एकांदी मंद्र मंद्र बळनु कोलिया वेगे, कोलिया। वेगे। करताणी कुचु परपंचेन वेळ देते रो। रो। बालबच्यान वेळ देते रो। रो। बाई मनक्यान वेळ देते रो। रो। याडी बापेन वेळ देते रो। रो। तमार हमार शेवटेर घडी शेवटेरो दन कना आव जाय केतु आईनी केतु। आईनी। अरे काई गुनो किदे ते वो? शाबास। नानक्याच नानक्याच बालबच्या, दी छोरा एक छोरी। हा। सोने सरीको परिवार। ओ भगवान, काई गुनो किदे ते रे, एक जागे पर्या बळगे रे बाबा, एक जागे पर्या बळगे। जो जीवन ही अनमोल छ। कारण ये जीवडान तेर गोकरो छु। हा। पण जीवडा गोकाई नी जीवडा। गोकाई नी। कारण भजन छ। गोकरो छु गोकाई नी जीवडा। जीवडा पुरा लगाई नीरा। गोकरो छु गोकाई नी जीवडा। वा वा। जीवडा पुरा लगाई नीरा। केर छ रे बेटा ओरी, केर छई मारी। हा, भाई वा। अरे एक दन अंगारे बळेवाळ कुडी रे, बळेवाळ कुडी। हा, भाई बोल। अरु बंदूकेरी गोळी रुके रे जीवडा। हा, हा। जीवडा पुरा लगाई नीरा। ए गोकरो छु गोकाई नी जीवडा। अरे वा, अरे वा। ये जीवडा पुरा लगाई नीरा। केर छ र माडी, केर छ हवेली। वा। केर छ र बोडी, केर छ धन धन अंगारे बळेवाळ कुडी। ई कुडी बळेवाळ छ। वा। ई कुडी बळेवाळ छ, आत्मा सदा अमर छ। शाबास। ए कुडीन ले जान बाळी आवच। वा। वतराज कोनी। हा वा। म्हणजे काई कच? काई रा? काई कच? वा। परपंचेमा। बोल, बोल। मीठो बोले सेना वेळो देतो रेस। आवा। ए शेवटेरी घडी तो पर काई आयेस र, काई आयेस। हा भाई बोल। ए बाळेरी कुळा, बाळेरी गाडी रुके रे। जीवडा। एक वेळा बाळेर गाडी छुटगी, निकळगी, निकळगी, निकळगी। जीवडा पुरा लगाई नीरा। ए भैया। गोकरो छु गोकाई नी जीवडा। हा, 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 हा। जीवडा पुरा लगाई नीरा। एक वेळा बाळेर गाडी निकळी। उमुंडियांग कती जाव। वा। कती कानी पड पण लागच। हाव। जमीनेन कानी पड। हा। पण लागच। एक वेळा छुटगी। शाबास। आईनी। ये बापूर भेनेरो बेटा आनंद, शिला बापूर भेनेरो बेटा आनंद, इंदु समती 51 रुपया भोमाई, और जमाई साईनगर, साईनगरेरो जमाई, इंदु समती सुद्धा 50 रुपया बहुमान छ। संत वेन चले गे। वा। संत वेन चले गे भगवान। शाबास। आंगेरी वात केन चले गे। वो निर्गुण निरंकार छ। वा। रामराव बापू सरीको संत तमनेन हमनेन मळेनी। मळेनी, मळेनी। रामराव बापू सरीको भगवान तमनेन हमनेन कलियुगेम आयेनी। आयेनी। हा, भक्कम छ देरो। आई। पुंगी वजायवा। वा। मांगेन आवच नी हो। हा। डाडी डाडी वदान। शाबास। कपाळेन लगान। हा, चुनो मुनो घसन आवजो। रामराव बापू ये कलियुगेर माई भगवान र भगवान। र। अन जो वळख लीधे, हा, वो आज भी धनवान छ। शाबास। अन जो वळखे कोनी, वा। आज भी लूट छ। करताणी वळख लो मनक्या। वाह। मनक्यार आत्मान वळको, मनक्यान वळको की मनक्या कसो छ। शाबास। नी तो पुंगीवाळा बजा भक्कम छो। भक्कम। मांगे ना आता नी कच नी। वाह। तुझ्या घरामध्ये ग बाई तम परबाती मांगो, तमने दचलो। हा। तू मांगे नी लगाड दे आओ। सासी मांगो। म्हणजे, वाह। म्हणजे तमार पुंगीच बस वाज। हावनी, हावनी, हावनी। वाजत 1 वाजता वाजत। तमार पुंगीच बस वाजरी छ। वाह। हा, वाजरी छ नी? वाजत, वाजत। वजी, वजी डोकरी कचवो। हा। हा। तुला दोन मुलं हाये ग बाई। हा, वरच कोड्याची हा। हा। कोड्या वरच छू। मांगे नाही नी को? वा। तमार समोर आवच? आवच। म्हणजे कुकच? पती देवाची सेवा करते ग बाई। या। बा। थांब रे। पतीर सेवा ठीक मस्त करेची क लागो। वा। डोकरी कुकेरी ढेर पतीर सेवा करू चुक लागो। रातीन झडपोच। 15 दाड वेगे क लागो, दोई जणा बोल रे कोणती जेन। घणो झडपोच क लागो। वा। डोकरा बेठो वेरो पर। हा। महाराज से पतो केरो। केरो। डोकरा के लागो महाराजेन, महाराज, जसे मार सामू फरकला। एवढी या बापू क लागो। 15 दन वेगे, मार डोकरी माती बोलरीच कोनी, कुणसी झाडच काई दकला माती आंगवेन बोलनो का? वा। उ के मेलीच क लागो, म जर ताती बोलीव। हा। तो म दी बापेर। बापेर। अन मई के मेलो चुकला, म जर बोलीव। म दी बापेर। म दी बापेर। माई महाराज पाच बापेर भीक मांगतो आगो। काई करा? दक लागो मन। महाराज के लागो, ठीक छ, काय हरकत छेनी के लागो। वा। तोन दुचू म, पण वात कस, म दुचू पण म कुजू सांभळ के लागो। शाबास। मांगूचू तो मांगूचू, मांगूचू तो दुनी कला। वा। फक्त अतरी वात परबाती कर कला तू। काई कर? मांगूचू तो मांगूचू, मांगूचू तो दुनी। वा। फक्त परबाती अतरी वात कर क लागो। अन वर किंगरी वजाऊ। लई दूर जायचं हाय ग बाई। बस, बस। काई सारंगी वाजरी बात मा। वंदुर सारंगी सासी फेल छ। हा? बा, महाराज के लागो, परबाती जल्दी उठ। उठ। तार डोकरीन पाणी जाय द। जाय द। तू अंगार सळगा नाक। हा। पाणी मेल the. Mail the. डोकरीन परती आये द। आये द। कनेसी देखल। देखल। अन वटा काष्टा चुले पास, चुलेम घाल द। अन आऊ आऊ कर क लागो। आऊ आऊ कर कोनी को। चुलेम घाल द। वा। डोकरी तार धोती बळी केन तोती बोलतच क लागो। हा। परबाती बाई उठी। उठी। बाई कडा पोखी दी। हा। जलमभर क लागो डोकरी वेगी। तरी बी पाणी चुको कोनी। शाबास। लोक आईती खायवाळ वेगे, लोक आईती बेसेवाळ वेगे, वा। लोक आईती सोयवाळ वेगे। लिदी टोकणो, चली गी पाणी लेन। हा। डोकरा अंगार सळगा नाको अन मस्त चलम पीरो, चलम पीरो, डोकरीन अतरी दूरती देखरी दो आवगीच क लागो। आ पेनार धोती मंद्र मंद्र बळती ती। हावनी। अबेर धोती मंद्र मंद्र बळेनी। आहा। अबेर धोती। वा। पेनारी धोती। पेनार धोती मंद्रे मंद्रे बळती ती यार, वतच बोला जाती ती। वा। अबे तर, तर, तर। तारे वेळा कतन काही नको। लगा। जदी डोकरान केत न तो महाराज, हा। ई पेनारी धोतीची बळती ती कला मंद्रे मंद्रे। हा। अन वतच बोला जाती ती कला गो। धोती नाकती तो दस्य को नाक लागो। ई तो सेर धोती फेंक दीस। अन बुमडी मारीस। पच कुण छोडाय आलो क लागो तो। छोडाय नी, तार बाई लावो कोण टोकणो तापरा रेडी दिए क लागो। हानु वेजा दमेती दमेती करतो रख लागो। वा। डोकरीन आय दिनो, आणि आसो काष्टा काढो डोकरान चुलेप मेल दिनो। वा। हा, डोकरी विचार किदी ले याडी, होते ती विचार किदी। डोकरा तो चलम पीरोच। धुवाडो लारती किम काई निकळरोच। निकळरो वे कलागो जाय। हा नी। काई देखेवाळ छ कला ओर सामू। वा। कनाई टेस खोरी छ कलागो। वा। जुजु डोकरा कनाव, जुजु डोकरा कनाव, पण डोकरी जुजु कनाव, जुजु कनाव, पण डोकरा कना शिकच, धोती पडती आली। कना शिकच बापू, महाराज काई कवा घालोई। वा। पण डोकरी काई केरीच कोनी। मग काई करायला चुकला आहे ना, जिंदगी भर बाळा खावा डोकाई। हा नी। हानु करन करी डोकरी। अन डोकरा को कना शिकच बापू। तर तर करती आली जनी। डोकरी आई, आई देखी तो इले याडी मरी है मग। या। याडी तो धोती पडरी छे। याडी आई। पण भोकण्यान देखेन काय गो याडी कलागो। तो वही आनु के दिनी। पण डोकरा क जल्दी तो के, जल्दी तो के। वा। डोकरा, डोकरी विचारी दी कोनी जाय दे याडी कला। हा। शेवटी दी बापेर काई पाच बापेर वेगी तो काई म वेजाय वाळ छु काई। वा। पण सोने सरीको मारो डोकरा चल जाय, जोडवा निकळ जाय, बंगडी फुट जाय। हा। मारो डोकरा सरीको डोकरा कोनी मळे याडी कलागो, जाय दो याडी कलागो। वा, वा। टोकणो मेल दिनी न होते तीच बलडाई। ए वेंडो। हा। धोती बळी धोती। ती। डोकरा केलागो भली बळे द धोती पण तू तो बोली दी मोती। ये हानु केरो न धोती तर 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 करती। डोकरा वतरा सापड सुपड करे। वतरा सापड सुपड करे ना डोकरी। या मकडी मर। वो धुंदी माई भूलगो नी नो।